नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायताक्षम अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि रामाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि कृष्णाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि पद्मनाभाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि वेङ्कटाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि दामोदराय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि श्रीहरये नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि कूर्ममूर्तये नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि श्रीधराय नमः श्रीनिवासं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम् श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि रामाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि कृष्णाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि पद्मनाभाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि वेङ्कटाय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि दामोदराय नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि श्रीहरये नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि कूर्ममूर्तये नमः श्रीनिवासं श्रीवेङ्कटेशं मनसा स्मरामि श्रीधराय नमः श्रीनिवासं अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे